नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे टंडो जान महमूद मां ख़बर ॾींदा हलूं त अॼु ऐवान साफ़ते दे 194 जे रवासी राजकुमार मारवाड़ी मेघवाड़ दाहींदे त हिकु बाअसर ओम प्रकाश जेको असांजे ॻोठ में 2 नंबरी में अॻु बदनाम आहे, हाणे असांजे पोयां अची लॻो आहे, जेको हर रोज़ पंहिंजा गुंडा मोकिले मूंखे ऐं मुंहिंजे घर वारनि खे तंग करे थो ऐं पुलिस में कूड़ा केस दाख़िल करे ॻरा नतीजा भोगण जूं धमकियूं ॾिए थो। हिन वधीक ॿुधायो त ओम प्रकाश पंहिंजे भाउ भरत खे शराब पियारियो ऐं असांजे घर मोकिले असांखे प्रेशराइज़ करण ऐं ॻोठ मां लॾे वञण जो चवनि था। एसएसपी मीरपुर ख़ासि डीएसपी जुडो एसएचओ टंडो जान मोहम्मद खे पुरज़ोर अपील करियूं था त ब्लैकमेलर ओम प्रकाश खे कानून जे कटघरे में आणे इंसाफ़ कयो वञे। प्रकाश छा कंदो आहे? यो फांसी जो अॾो लाहींदो जेको तव्हां ख़बर आहे पहिरीं मीडिया में आयो हो, इहो फेसबुक ते बि हो, उहो ई प्रकाश आहे जेको बैग ते घी सलाह उड़ाई कपिड़ा लाई ॾींदो आहे, इहो फांसी जो अॾो बि हलाईंदो आहे, हाणे ॿियनि पासा मायूं घुराईंदो आहे, पंहिंजे घर हलाईंदो आहे, सप्लाई कंदो आहे, इहो ई कमु आहे। अच्छा, ॿियो तव्हांखे छा थो चवे? असांखे चए थो केॾा विया तव्हांखे फसाईंदासीं, स्टूडेंट केस में फसाईंदासीं, साॻुनी मायूं तव्हांजे घर मोकिलींदासीं, तव्हांखे इन फसाईंदासीं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।